मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गए हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। तो जैसे अभी जो मैं बजा रहे हूँ वो क्लिप देखे हो आप शुरुआत में, और वो क्लिप में आप ताल ला बहुत जगह सुने हो, बहुत से गीत मन में सुने हो, हमर छत्तीसगढ़ी गीत मन में, और यहाँ तक कि भोजपुरी गीत मन में भी एच ताल के इस्तेमाल होथे अक्सर करके। देखो तो यही ला भोजपुरी लग्गी घलो कहिथे, और एला हमर छत्तीसगढ़ में घलो इस्तेमाल करे गिस, तो एला हम नवा लग्गी कहे रहिन। काबर कि हमर जो लग्गी रहिस हे पुराना लग्गी, जुन्ना लग्गी, जेकर मैं ट्यूटोरियल ऑलरेडी डाल चुके हूँ, वो जुन्ना लग्गी रहिस। अब नया लग्गी जो है ना, हमर अभी के जितना भी लग्गी वाले गीत है, स्पीड वाले गीत है, ओमा यहीच लग्गी इस्तेमाल करे जाथे। तो एला नवा लग्गी बोल देन हमन ह, जेन आधुनिक लग्गी है। तो एकर बोल मैं आप मन ला बताहूँ, ध्यान से देखो, सीखो संगवारी हो, एकर उठान भी बताहूँ। तो सबसे पहले देखथन हम एकर मेन ठेका। जो मेन ठेका रहिथे, वो कैसे बजथे एकर, देखो। देखो, धा न, एमा न बोलबो, इही ला न बोलबो, इही ला ड़ बोलबो, इही ला ट भी, कभी कभी ट भी बोल सकबो। ऐसे ऐसे टाइप के हमर बोल मन ह, तो देखो कंफ्यूजन बहुत होथे, लेकिन अब ओला एक कहे जाए तो सिग्निफाइंग तरीका से हम अपन नहीं कर लेथन। बाकी ट अउ ट ऐसे भी बजथे, अउ एला भी ट बोल सकथन या अड़ा बोल सकथन। तो एमा का का बोल के इस्तेमाल होइस? धा न, ओकर बाद ता या ना, ता अउ ना दोनों सेम है। धा न ता घ ड़। अब देखो, इही ला ना बोले रहेन ना, अब वही ला हम का बोल देन? ड़ बोल देन, न अउ ड़। हरे वहीच, लेकिन एकर बोल बनाए के चक्कर में हम का कर दे, थोड़ा से ये लोग घुमा फिरा के हे कर दे। तो देखथन, धा न ता घ ड़, घ या गे या घे। धा न ता घेड़, धा न ता घेड़, धा न ता घेड़, धा। देखो, ध्यान से देखो, धा न ता घे ड़। अब एला एक साथ बजाबो त कैसे बजी? और स्पीड बढ़ाबो त कैसे बजी? ये हो गया। अब एकर उठान के बात है, उठान है कैसे टाइप के उठी है, जो शुरुआत में उठा रहे हो नहीं, ये वाले देखो। यही वाले, जेन शुरुआत में आप क्लिप देखे रहे हो, वो बजा रहे हो ना। तो अब एकर बोल का है? धी ता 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 ता। के बार हो गए? एला आप काउंट कर लो और कमेंट में बताओ कितना बार ता लगे हैं। धी ता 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 ता, ता किट ता, ता किट, ता किट धा, ता किट। ता किट ता, ता किट, ता किट धा, ता किट धा, धा, घेड़ धा, धा, घेड़ धा, धा, घेड़ धा, धा। ये हो गया एक उठान और एक बोल। तो उठान और बोल के साथ हम देखते हैं एक बार फिर से कंप्लीट। धी ता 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 ता, ता किट ता, ता किट, ता किट धा, ता किट धा, धा, घेड़ धा, धा, घेड़ धा, धा, घेड़ धा, धा, घेड़। अउ आराम से बताऊं का थोड़ा? तो अउ आराम से बताए बर का करथन, मतलब अउ आराम से देखथन ही। धी ता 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 ता, ता किट ता, ता किट, ता किट धा, ता किट धान ता घेड़ धान ता। ठीक है, तो ये रहिस हे हमर उठान, और उठान के साथ साथ का रहिस हे, कहा जाता मुख्य ठेका। अब मुख्य ठेका के बाद अंत कैसे करबो? तो अंत करे बर फिर एक बार। तो एला शुरुआत से देखथन बोल के साथ। धी ता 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 ता। धड़िन धकिट तकिट तगिट तगिट धा। अब ये तो रहिस हमर नया बंदिश हमर। अगला हमर वीडियो मन ह अउ अलग-अलग टाइप के ताल मन में आने वाला है। अउ जो नाचा वाले बोलत हव, ओला मैं संभाल के रखे हूँ अभी इतवार बर। संगवारी हो, ये इतवार जो आने वाला है, ओमा जो आप बहुत दिन से फरमाइश करत हो ना कि नाचा वाले ताल, नाचा वाले ताल, तो नाचा वाले जो ताल होथे, ओला भी बताऊँ। अब नाचा वाले ताल ऐसे नहीं है कि कई झन ये भी मोला कमेंट करके बोले है कि नाचा वाले ताल जानथो कि नहीं जानो, आप वीडियो ही नहीं डालत हो, बजाए ला आथे धुन नहीं, तो ऐसे ऐसे कमेंट आत रहिथे संगवारी हो। तो नाचा वाले ताल मैं बजाए तो आथे, लेकिन ओखर बर अभी मैं का करत हूँ, थोड़ा सस्पेंस क्रिएट करत हूँ, आप मन के मन में एक ललक रहे कम से कम। मोर अगला वीडियो इतवार के जो आने वाला है वो नाचा वाला रही, लेकिन ओखर से पहली मैं डालने वाला हूँ भरथरी ऊपर, चंदैनी ऊपर, और बहुत सारा अच्छा अच्छा गीत है। और जो ये नए लगी है, एकर एक खास बात बतात हूँ, एकर से रिलेटेड खास बात बतात हूँ। नए लग्गी के प्रसिद्ध छत्तीसगढ़ी हमर गीत रहिस हे, ए रे अनदेखना करके एक ठो गीत हे, जेन ह रहिस हे हमर स्वर्गीय श्री प्रेमानंद चौहान हमर चाचा के गीत रहिस हे। तो वो ह का हे, वो गीस तो गीस, लेकिन ओकर जेन गीत हे ये वाले, जो यही ताल है, मतलब नया लग्गी है, वही में बजे, तो बजा सकते हो संगवारी हो। और तब तक के लिए आप मन मोर वीडियो मन के अगोरा करत रहिहो और वैसे ही मया दुलार देवत रहिहो। कल वाले वीडियो भी अच्छा गीस हे और ये उम्मीद करूँ कि ये वीडियो भी आप ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो। तब तक के लिए जय जोहार, राम राम हो, जय छत्तीसगढ़ संगवारी।